दव पैरी जोहार जमुरिन, नीन हूँ जोहार बाचे सर। जोहार, दव पैरी। तो एम मॉर्निंग एक्सरसाइज नना हेलरकदम संगी बगरो, एरा ओंगदर पैरी पैरी एम एन्नेम एका हेलरकदम। कसरत नन्ना चाहिए है कि मला, नम्है जिया काया दव रओ एन्ने नू। ने होरमर अख़दर होते बहुत समझदार रअदर मला। लेकिन तो भी एम तेंगदम चिदम का। और बढ़िया रआ गे नमा गे एन्देर एन्देर नन्ना चाहिए। तो बढ़िया रआ गे नमा गे झरा अरखी मल ओन्ना चाहिए, है कि मला। और एक्सरसाइज नन्ना चाहिए, संगी बगरो, एक्सरसाइज तो हुरमी उल्ला नन्ना चाहिए, है कि मला, नितकी उल्ला। एन्देरगे कहे के नम जेताम भी नलख नन्दत, आद हुरमी एन्देरगे नलख नन्दत। नम मतलब नम्है जिया काया कोड़े रओ बअर की। या तो नम बढ़िया से ओनोत मोख़ोत और नम्है जिनगी बढ़िया से खेपोत बअर की नम एन्दराम भी नलख नन्दत। तो अन्नेम नम्है एक्सरसाइज भी नमा गे रेगुलरली नन्ना चाहिए, मतलब हमेशा नन्ते रहना चाहिए, है कि मला। तो एक्सरसाइज ननोत होले नम्है जिया काया दव रओ और नम दव कुना रओ, हमेशा फिटनेस। तो औंगे बआ लक्कन का नाम एकासे अगर दव रआ बेद्दत, दव घोखदत, दव नलख नन्ना रई, तो एक्सरसाइज नना, एक्सरसाइज ननकर एकदम बहुत मजा बरई। और तो और एकदम होरमी काम नू नना गे जिया हूँ लग्गी। तो औंगे एम एक्सरसाइज एकदम हुरमी उल्ला नितकी उल्ला नन्दम। तो निमन भी बओन के हुरमी उल्ला एकदम एक्सरसाइज नना। एता एरा नम्है लूर कुड़िया रई जे इदी ती उल्ला कोरओ होले और नम्है अत्रा एरा ओंगदर अत्रा लूर कुड़िया रई। एम इत्रा कुद्दा हेलरकदम फील्ड नू। अदा एरा ओंगदर नम्है मेन गेट रई, मेन दुरा। अस्ते कुना एम कोरदम मत अस्ते। और नीम एकासे रअदर, कोड़े रअदर का मला, कमेंट नक तेंगके। और ओन्टा कत्था संगी बगरो, अक्कुन राजनीति वाला, नेता गुट्ठी वाला बहुत काम चल रहा है, मतलब नलख मना हेलरकी रई, नीम एका तरा वोट चिओर, एका पार्टी, एका एन्देर नन्दर, अदिक बारे में घोखा संगी बगरो, नम्है आलर बअनर का राजनीति ती गेच्छा रहना चाहिए। लेकिन इदिन नमा गे बुझुरना मनो का राजनीति नुम तो हुरमी रई, है कि मला? नम इन्ना जता खाली दोसरर गुसन नेदत, ई तो मलदव कत्था की। इस्ता मालिक रअर की, आदिवासी मूल निवासी रअर की, दूसरा गुसन नेओत, तो ई तो दव कत्था मल्ली। तो औंगे एन्देर नन्ना मनो, नमा गे भी राजनीति नू बरना मनो। तो अदिक बारे नू घोखा, एन एन्नेम बाचकन चिकन बगन निमा गे घोखना रई। नमा गे भी राजनीति नू केरमे केरमे बरना रई। नम्है जितना भी महापुरुषर गिन बचोर संगी बगरो, टूड़ोर बचोर ले एरोर, जे ओन्दा रहचर नम्है पुरखर, जैसे कि वीर बुधु भगत, बिरसा मुंडा, जतरा टाना भगत, और होरमर नेरा, होरमर अबड़र नेता रहचर, होरमर नेता रहचर। अर नाम बअदत कि हनी राजनीति ती गेच्छा बोंगा, ते तो मलदव कत्था मनो कालो मला। एन एंग्है जिया ता कत्थन तेंगा लक्कन, या तो जा बग्गे टूड़चका बचकन अदिन करे, जा बग्गे एक्सपीरियंस बच्चा अदिन एन तेंगा लक्कन। तो नीम भी तेंगके संगी बगरो का ई दव कत्था की का मलदव कत्था लगी, या तो तनी सुना बचार की भी एरके है मला। नम्है पुरखर गही अबड़र गही जीवनिन। होले नमा गे अख़ना नू एरतारो है मला। मने कि आदिवासी बोका है, कुछ नहीं जानता है। है खाली बाना नू खाली मेंदरी। जब टूड़ा बचर केरर बढ़िया ती मला, तो पता चलरई कि नम्है आदिवासी होरमर ती होशियार आल रअनर, वैज्ञानिक रअनर, साइंटिस्ट रअनर, है कि मला? तो इबड़न एरना की नजरिया है कि एरो होले पता चलरओ की। पहले दवाई मा रहचा, तो भी आदिवासी दिम जड़ी बूटी कमचका रहचर, जड़ी बूटी मोखर की ठीक मना काला लगी। पहले चपकल मा रहचा, तो भी आदिवासी इन्द्रा अरखर की और आराम से चुमा कमअर की अम्म ओनर की उज्जा लगियर। हैं, पहले ओना मोखक मा रहचा, फिर भी आदिवासी अड़खा चेखेल मोखर की उज्जा लगियर। एकासे अख़ालियर की मोखना की ओन्ना की। एक नंबर की नम्है आदिवासीर साइंटिस्ट रहचर, और हुरमी राजिन नम्है आदिवासीर पड़हा के माध्यम करे चलवा लियर, ग्राम सभा के माध्यम करे चलवा लियर। 100% सही है कि, राइट है कि। तो एवढा पड़हार की गुद्दा कत्थन अख़ना रई, है कि मला? और राज राज की कत्थन अख़ना रई, और एरना की नजरिया तनी चेंज नन्ना रई। नम्है आदिवासी जा बग्गे बुद्धि रहचा अबड़र गुसन लूर रहचा। आ बग्गे अक्कुन और नेखा गुसन हूँ नन्नर गुसन मल्ला। अक्कुन नामे एरदर कि इदिक आविष्कार ईस नंजकादस, इदिक आविष्कार ईस नंजकादस, इदिक मजबूरी रई। इदिक मजबूरी ईद रई कि नम्है आदिवासी नलख नना गे तेज रहचर। अबड़ा टूड़आ मा लगियर, औंगे मा टूड़चकनर कि इदिक आविष्कार एन नंजकन से। तो एदना नजरिया चेंज नन्ना रई और दव दव अख़ना रई और राम बल्लो रखो तो कमेंट ननर की मेन्ना रई, नाम ये चर्चा ननोत और अदिन और बढ़िया से अख़ना गे चिउट ननोत। तो ठीक रई संगी बगारो, इन्ना इवंदम बओन, बग्गे मा बओन, संदेश ने एन्नेम कत्था बरचा, इसन एकते एकते कुत्ते कुत्ते हनेम बाचकम चिकन, एन बाचकन चिकन। तो जम्मोरिन ओंगोन दव उल्ला, और मुरुख बेस लग्गा लगी पैरी पैरी इसन कुद्दर की। एम दो एड़ जना कुद्दर करदम इसन और पार्टनर दव उल्ला।